पाखें थुगुसीया निंतिं ठाकुरलाल सिरपाःया निंतिं ल्ययादीम्ह ल्यःम्ह व्यक्तित्व खः। नेपाल भाषा समालोचनाया ख्यलय्, साहित्यया ख्यलय्, समीक्षाया ख्यलय् तसकं नांजाःम्ह, तसकं च्वसां जाःम्ह, गुम्हेसिया च्वसु झीसं न्हिन्हिथं धइथें ला मखु, तर वा पतिकं झीसं नेपाल भाषा टाइम्स, न्हापा सन्डे टाइम्स, आः नेपाल भाषा टाइम्सय् नं झीसं ब्वनाच्वना। वय्कः झीसं सकसियां हनेमाःम्ह, झीसं आपालं वय्कःपाखें सय्के सीके माःम्ह, साहित्यया बारे थुइके माःम्ह, वय्कः हनेबहःम्ह नर्मदेश्वर मान प्रधान भाजुयात थ्व सिरपाः लाःगु जुल। छकः वय्कःया हकनय् लापा थाना बियादिसँ। वय्कःपिन्त थ्व सिरपाः लःल्हानादीत, अले अथे तब्या क्वखां क्वखाय्कादीत नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकार व थौंया मू पाहां हनेबहःम्ह सत्यमोहन जोशी भाजुयात जिं इनाप यानाच्वना। अले वय्कःयात गुगु सिरपाः पौ वा देछा पौ देछाय् त्यनागु खः, उगु सिरपाः पौ वा देछापति छु गथे धकाः च्वयातःगु दु धकाः ब्वनाः न्यंकादीत थन सुदर्शना दर्शनधारी मय्जुयात जिं इनाप यानाच्वना। मांभाय्, धर्म, तजिलजि धइगु झीगु नेवाः जातिया गौरवया स्वां खः। थ्व स्वांया नस्वालं नेपाः देय्‌या म्हसीका झःझः धायाच्वंगु दु। स्वांयात तितिपापा यानाः थ्व स्वांयात तितिपापा यानाः झी सकसियां थौंया ईयात ल्वय्क हुइके माःगु दु। थ्व खँयात उगु इलय् हे नुगलं वाः चाय्काः थ्व ख्यलय् थःगु जीवन पानादीम्ह मदुम्ह ठाकुरलाल मानन्धरया लुमन्ति वय्कःया काय् मदुम्ह गिरिधरलाल मानन्धरजुं निस्वनादीगु ठाकुरलाल सिरपाः छिस्कर नर्मदेश्वर मान प्रधान नत्वाः यलयात नेवाः देय् दबूया नीनिक्वःगु बुदिंया ज्याझ्वलय् 1 लाख तका दां नापं देछानागु जुल। छिस्करं पाश्चात्य साहित्यया प्रवाह व प्रविधि न्ह्यब्वयाः नेपाल भाषां साहित्य सृजना यानाः नेवाः भाषा साहित्य ख्यःयात तःमि यानाः थुकियात च्वन्ह्याकेगु ज्या तःजिक यानादीगु ज्यायात हनाबना तयाः थ्व सिरपाः देछानागु खः। सिरपाः समिति नायः डाक्टर सत्यमोहन जोशी, नरेश ताम्राकार, नायः नेवाः देय् दबू। 1 तका लखया दां तक नं थ्व लःल्हायेगु थ्व सिरपाः लिसें दुगु जुल। अले थ्व लःल्हाना बियादीया निंतिं जिं थन डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार भाजुयात जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। चेक वय्कलं लःल्हाना बियादी। डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार भाजु थ्व सिरपाः समितिया दुजः नं खः। अले व 1 लाख तका दांया थ्व चेक सिरपाः वय्कलं देछानाच्वनादीगु दु नर्मदेश्वर मान प्रधान भाजुयात। हनेबहःपिं सकलें, थौं थ्व नेवाः देय् दबूया नीनिक्वःगु बुदिंया उपलक्ष्यय् दकलय् न्हापां नेवाः देय् दबूयात थौं शुभकामना देछाये। र थौं थ्व गु ठाकुरलाल सिरपाःत प्राप्त जुल। उकिया लागि नं जिं थ्व नेवाः देय् दबू प्रति कृतज्ञता देछाये। र खतु थ्व सिरपाः जिं थौं व्यक्तिगत रूपय् कयाच्वना, तर जितः गन तक अनुभव दु, थ्व जिगु व्यक्तिगत उपलब्धि जक मखु कि नेपाल भाषाप्रति सेवा याइपिं सकसिगुं हे थ्व छगू मंकाः थ्व उपलब्धि कथं जिं चाहिँ नि थ्वयात अनुभव यानाच्वना। र थौं थ्व सिरपाः जिं कयाच्वनागु थ्व इलय् जितः झी थ्व ठाकुरलाल दाइ लुमनी, वय्कःलिसे जिपिं तसकं सति। छगू इलय् बालकुमारी पद्म दाइया पसलय् ठाकुरलाल मानन्धरजु न्हिन्हिथं झाइ, जिपिं अन च्वने, गफ याये, वय्कःपाखें यक्व सय्के सीके, वय्कः तसकं विद्वान। अथे हे थें चाहिँ नि थ्व गिरिधर दाइ नं तसकं सति, वय्कः तसकं मिलनसार, वय्कःपाखें नं जिमिसं यक्व चिज सय्कागु दु। र थौं थ्व घडी वय्कःपिन्त लुमंकाः वय्कःपिन्त हार्दिक श्रद्धाञ्जली देछाये। बस, जिं थुलि हे धयाथें थौं।